आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। राष्ट्रपति रामनाथ कोविंद ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सतर्कता जागरूकता हफ्ते दे मौके उप्पर अपने स्नेह च आखेआ ऐ जे समाज चा भ्रष्टाचार गी भलेआं खत्म करने लेई आम नागरिकें गी बी पक्का धेइया करना लोड़चदा। जल शक्ति राज्यमंत्री प्रहलाद सिंह होरें आखेआ जे केंद्र सरकार इस गल्लै दी पक्की बवस्था करा'रदी ऐ कि जम्मू कश्मीर च तरक्की बाद्दे दे कम्में ते स्कीमें दा लाह् हर कुसै गी बिजन कुसै फर्कोफर्की दे हासल होऐ। भाटा धूड़ियां च आतंकवादिएं खलाफ जारी अभियान च फौज ते पुलसै टाकरे आह्ली थाह्रै परा किश थेहार ते गोली बरूद बरामद कीता ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ कि जम्मू कश्मीर कश सग्गोसार सांस्कृतिक विरसा, साहित्य ते ऋषिएं सूफिएं दिएं परंपराएं दा सरमाया ऐ, जिसी समूलची दुनिया कन्नै सांझा करियै शांति, सद्भाव ते भाईचारे गी मजबूत कीता जाई सकदा ऐ। खबरें दी तफसील कोला पैह्लें इक स्नेहा। भारत ने कोविड-19 थमां बचाऽ लेई 100 करोड़ टीके लाने दी म्हत्तवपूर्ण पड़ांऽ पार करी लैती ऐ ते आकाशवाणी इस कम्मै गी मुमकिन बनाने आह्ले सब्भनें लोकें, डाक्टरें, नर्सें ते होरनें गी नमन करदा ऐ। एह्दे कन्नै गै अस अपने श्रोताएं गी सौह्गा करने आं जे ओह् कोविड खलाफ लड़ाई अजें जारी रक्खन, कीजे एह् लड़ाई ते एह्दा खतरा अजें खत्म नेईं होआ। अस ओकड़े श्रोतें गी, जिनें अजें पूरी चाल्ली टीके नेईं लोआए दे न, अपील करने आं जे तौले शा तौले टीका लोआई लैन ते टीका लोआने च दूए लोकें दी बी मदाद करन। ध्यारें आह्ली रुत्तै दौरान मेहरबानी करियै इनें त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा करदे र'वो। मुंहै पर मास्क पाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। कोविड बारै कोई बी जानकारी ते मार्गदर्शन लैने लेई तुस राश्ट्री हेल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 01123978046 ते दूआ नंबर ऐ 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें आखेआ जे भारत कश राश्ट्री अखंडता ते नैतिकता दी लम्मी ते बड़ी परानी परंपरा ऐ। सतर्कता जागरूकता सप्ताह पर इक स्नेह च राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें आखेआ जे सारे नागरिकें दा फर्ज ऐ जे ओह् सतर्क रौह्न ते जीवन दे हर खेतर च भ्रष्टाचार गी खत्म करने लेई कम्म करन। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें मेद जाहिर कीती जे सारे नागरिक ते सरबंधी धड़े भ्रष्टाचार खलाफ लड़ाई च रलियै कम्म करङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे पिछले 7 ब'रें च सरकार नै भ्रष्टाचार गी दना बी नेईं बर्दाश्त करने दी नीति अपनाई दी ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे सारे नागरिकें गी भ्रष्टाचार गी खत्म करने आस्तै अपने आपा गी समर्पित करना लोड़चदा। जल शक्ति, खाद्य प्रसंस्करण दे केंद्रीय राज्य मंत्री प्रहलाद सिंह पटेल होरें केंद्र शासित प्रदेश च लोकें तगर पुज्ज बनाने आले केंद्र सरकार दे कार्यक्रम तैह्त रियासी जिले दा दौरा लाया। लोकें कन्नै गल्लबात करदे होई मंत्री होरें आखेआ जे सरकार समाज दे हर वर्ग तगर विकास दा लाह् बिजन कुसै फर्कोफर्की दे पजाने लेई लगातार जतन करा'रदी ऐ ते इस गल्ला पर बी मता ध्यान देआ'रदी ऐ जे लोकें तगर पुज्ज बनाने ते सेवाएं दी दस्तयाबी आले सरिस्ते बेहतर ते कारगर ढंगै सिर कम्म करन। मंगें पर अपनी प्रतिक्रिया दिंदे होई केंद्रीय राज्य मंत्री होरें आखेआ जे इलाके दी सारी मंगें दी पैह्ल दी आधार पर पूरा कीता जाग। उनें आखेआ जे उंदे इस दौरे दा मकसद सरकार आसेआ चलाई जा'रदी स्कीमें दी अमलावरी ते प्रगति दा जमीनी सतह पर जायजा लैना ते लोकें दी इंदे बारै प्रतिक्रिया हासल करना ऐ। उनें आखेआ जे केंद्र सरकार केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दे पूरे पराते विकास लेई वचनबद्ध ऐ। मंत्री होरें थनपाल आले मच्छी फार्म दा बी दौरा कीता। उनें बक्ख-बक्ख मैह्कमें आसेआ लाए गेदे स्टालें दा बी निरीक्षण कीता। पुंछ जिले दे मेंढर इलाके दे भाटा तूरियां आले जंगलाती इलाके च चलाए जा'रदे आतंकवाद रोधी अभियान दौरान सेना नै पुंछ च टाकरे आली थाह्र थमां असला ते बरूद बरामद कीता ऐ। साढ़े पुंछ आले संवाददाता अनुभव मिस्री ने पुलस सूत्रें दे हवाले नै जानकारी दित्ती ऐ जे बरामद कीते गेदे समेयान च AK-47 ते मैगजीनां, 29 AK रोंद, दो ग्रनेड, दो डेटोनेटर, चार बिस्कुट दे पैकेट ते किश होर दूआ समेयान शामिल ऐ। साढ़े जिला संवाददाता नै जानकारी दित्ती ऐ जे इलाके च तपाशी अभियान अजें जारी ऐ। अधिकारिएं दा गलाना ऐ जे घेराबंदी आले इलाके च किश थाह्रें पर धुआं ते गोलीबारी दी आवाज सनोची ऐ। सुरक्षा बलें आसेआ करीबन सारे कुदरती गुफाएं गी दिक्खी लैता गेआ ऐ, जेह्ड़ियां मन्नेआ जा'रदा हा जे आतंकवादिएं आसेआ इंदा इस्तेमाल कीता गेदा होना ऐ, पर उत्थै इस चाल्ली दे कोई नशान नेईं थ्होए। तोआईं जम्मू राजौरी शिड़क पर मेंढर ते थन्ना मंडी बश्कार गड्डिएं दी आओजाई एहतियाती तौर पर बंद ऐ। राजौरी ते पुंछ च जून मगरा घुसपैठ दियां घटनां दिक्खने गी आइयां हियां। बक्ख-बक्ख टाकरें दौरान नौ आतंकवादिएं दा अजें तगर उत्थै सफाया कीता गेआ ऐ। नोवेल कोरोना वायरस दे कल केंद्र शासित प्रदेश थमां 97 नमें मामले सामने आए। इंदे चा 15 मामले जम्मू खित्ते थमां हे ते 82 मामले कश्मीर खित्ते थमां दर्ज कीते गे। इनें नमें मामलें दे सामने औने मगरा कोविड दे कुल मामलें दी गिनतरी प्रदेश च 3,31,795 तगर जाई पुज्जी ऐ। कोविड करी इक व्यक्ति दी कल कश्मीर खित्ते च मौत बी होई गेई। कोविड दे 77 होर मरीजें दे नरोए होई जाने परैंत उनेंगी बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी देई दित्ती गेई। इंदे चा 20 जम्मू खित्ते थमां हे ते 57 कश्मीर खित्ते थमां। म्यूकोरमाइकोसिस दा कल कोई बी नमां मामला सामने नेईं आया। रामबन दे राई-बाई आले मैहकमे आसेआ खुम्बें दी पैदावार गी बढ़ावा दित्ता जा'रदा ऐ, खास करी महिलाएं च, तां जे करसानें दी आमदन गी 2022 तगर दूना कीता जाई सकै। मुक्ख राई-बाई अफसर मताबक 75 प्रगतिशील करसान खुम्बें दी खेती करने च इच्छुक न। इस ब'रे दे अगस्त म्हीने मगरा अजें तगर जिले च 11,032 किलोग्राम खुम्बें दी पैदावार होई ऐ। जिला रामबन च खुम्बें दी खेती लेई बड़ी मती समर्थ मौजूद ऐ। भारतीय फौज अज्ज 75मां इन्फैंट्री डे मना'रदी ऐ। इसी पैदल सेना दिवस बी आखेआ जंदा ऐ। 1947 च भारत दी पैदल सेना दे बहादुर जवानें देसै दा इक बड्डा हिस्सा पाकिस्तान दे कब्जे च जाने थमां बचाया हा ते एह् आजाद भारत दी पैह्ली फौजी कार्रवाई ही, जेह्दे च बड्डे पैमाने पर फौज दा इस्तेमाल कीता गेआ हा। सिख रेजिमेंट दी पैह्ली बटालियन दे वीर सैनिकें गी इस कामयाबी दा जस्स हासल होआ हा। एल्लै भारत दी इन्फैंट्री सेना दी गिनतरी 12,40,000 कोला मती ऐ। इन्फैंट्री दिवस दे मौके पर DG infantry lieutenant general AK Samantara होरें आकाशवाणी पर अपने सनेह च इन्फैंट्री दे सब्भनें कर्मियें ते अफसरें गी मबारकबाद दिंदे होई उंदी निश्ठा, दलेरी ते देश प्रेम दे जज्बे ते पेशेवराना ढंगै नै कम्म करने दी सलाहियत दे जज्बे दी सराहना कीती। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट वेलफेयर दे सैहयोग कन्नै पेश करा'रदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त अज्ज सोमवारें बडलै 9 बजे आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। सब्भनें शा पैह्ले स्हेई जवाब भेजने आह्ले त्र'ऊं श्रोताएं गी जेत्तू घोशत कीता जंदा ऐ ते उंदे नाएं दा ऐलान अगले रोज मंगलवारें बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीता जंदा ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता लिखन तां जे जेत्तुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरें तगर पजाए जाई सकन। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होर कल श्रीनगर दे बोटैनिकल गार्डन च लोआए गेदे सूफी फेस्टिवल च शामल होए। गीत संगीत दे इस मनभाने समारोह दा सरिस्ता आजादी का अमृत महोत्सव दे हिस्से दे तौरा पर लोआए जा'रदे आइकॉनिक वीक कार्यक्रमें दे तैह्त कीता गेदा हा। इस मौके उनें आखेआ जे जम्मू कश्मीर दा बड़ा गै समृद्ध सग्गोसार सांस्कृतिक विरसा, साहित्य ते ऋषियें सूफियें दे संदेश दा सरमाया ऐ, जेह्ड़ी सद्भाव, सौहार्द, समाजी बरोबरी ते सिद्धांतें पर टिकी दी ऐ। उनें आखेआ जे बेशकीमत सरमाए गी समूलची दुनिया च फैलाने ते सांझा करने दी लोड़ ऐ, जेह्ड़ी धर्में, जातियें ते फिरकें दी फर्कोफर्की कोला उप्पर मनुक्खता दे असूलें पर आधारित ऐ। उनें गलाया जे जम्मू कश्मीर दी धरती अपने आपै च गै सांप्रदायिक सद्भाव ते बन्न-सबन्नता च एकता दा मरकज ऐ। उनें गलाया जे सरकार सूफी संतें ते ऋषियें परंपराएं दे संदेश गी दूरा-दूरा तगर पुजाने लेई दृढ़ संकल्प ऐ। इस समारोह च बड़ी बद्ध गिनतरी च लोकें शिरकत कीती, जिंदे च सैलानी, जनप्रतिनिधि, जिला विकास काउंसलें दे अध्यक्ष ते होर लोक बी शामिल हे। समूलचे जम्मू प्रांतै च चला'रदे आइकॉनिक वीक कार्यक्रम दे हिस्से दे तौरा पर कठुआ जिले च बी केईं चाल्ली दिएं गतिविधिएं दा सरिस्ता कीता गेआ, जिंदे च रणजीत सागर डैम दी झीलै च किश्ती चलाने, काइकिंग, कैनोइंग ते पानी दियां होर केईं खेड्डां शामिल हियां। एह्दे अलावा जिले दी पुरथू घाटी च वालीबाल ते कौड्डी दे फाइनल मुकाबले बी करोआए गे। पुरथू घाटी गी मिनी गोवा बी आखेआ जंदा ऐ। एह्दे अलावा अटल सेतु थमां शुरू होइयै इक सैकल यात्रा बी पुरथू घाटी च संपन्न होई, जेह्दे च नौजवान कुड़ियें जागतें बड़े जोश ते जज्बे कन्नै हिस्सा लैता। इस मौके जिला विकास काउंसल दे चेयरमैन मान सिंह होरें बतौर मुक्ख परौह्ने अपने संबोधनै च आखेआ। पहली बार इस तरह का फेस्टिवल बसोली में ऑर्गेनाइज किया गया है, जिसके द्वारा यहाँ की कला, यहाँ की वाटर स्पोर्ट्स और यहाँ का जो पेंटिंग है, उसको प्रदर्शित किया जा रहा है। यहाँ पर जम्मू कश्मीर के अलग-अलग प्रांतों से, कश्मीर से, पुंछ से, जम्मू से, अलग-अलग जगहों से यहाँ पर जो है प्लेयर्स आए हैं, जिन्होंने पार्टिसिपेट किया है और आने वाले समय में भी इस तरह के हम इवेंट आयोजित करेंगे। और इसके लिए हम धन्यवाद करते हैं मोदी सरकार का, धन्यवाद करते हैं एलजी साहब का। सैलसफा मैह्कमे आसेआ कल जम्मू यूनिवर्सिटी दे जनरल जोरावर सिंह सभागार च शामे गज़ल कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ, जेह्दे च मन्ने परमन्ने दे गज़ल गायक पंकज उदास होरें अपनी गज़लें कन्नै दर्शकें दा मन परचाई लैता। इस मौके पर जम्मू यूनिवर्सिटी दे वाइस चांसलर मनोज धर होर मुक्ख परौह्ने हे, जिसलै के शेरे कश्मीर University of Agriculture Sciences and Technology related vice chancellor जे पी शर्मा होर आदरजोग परौह्ने हे। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। राष्ट्रपति रामनाथ कोविंद ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सतर्कता जागरूकता हफ्ते दे मौके पर अपने सनेह च आखेआ जे समाज चा भ्रष्टाचार गी भलेआं खत्म करने लेई आम नागरिकें गी बी पक्का धेइया करना लोड़चदा। जल शक्ति राज्यमंत्री प्रहलाद सिंह पटेल होरें आखेआ जे केंद्र सरकार इस गल्ला दी पक्की व्यवस्था करा'रदी ऐ जे जम्मू कश्मीर च तरक्की बाद्दे दे कम्में ते स्कीमें दा लाह् हर कुसै गी बिजन फर्कोफर्की दे हासल होऐ। ते भाटा दुनिया च आतंकवादिएं खिलाफ जारी अभियान च फौज ते पुलसै टाकरे आली थाह्र पर किश हथेयार ते गोला बारूद बरामद कीते। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।